गावगाड म्हणजे म्हणजे प्रोग्राम इरवता नेटा प्रोग्राम మొత్తం गावगाड आहे नारगड नाटून लासे అది प्रोग्राम नेटा पिया पोडना प्रोग्राम అది गावगाड आहे ते तेरको ది డౌట్ నాకు వాసేమంట మహారాజ్ పాదాకుని వందనం పీసే బదలితేಗೆ నేను गावगाड ಬೋರ್ಮನಂತೋ ನಾಟ ಪಾಟ್ಲಾಲ್ ದೇವರಿ ಹವಾಲ್ದಾರ್ ಮಹಾಜನ್ ಮಲ್ಲೊಂಡೆ ಮಂದವತ್ ಬೋರಗಿರಿ ते నేను गावगाडको ಪಾಟ್ಲಾಲ್ ಹವಾಲ್ದಾರ್ ದೇವರಿ ಮಹಾಜನ್ ಮನ ಅಂತ ಹೇಳ್ತೆ ಊರಾಗೊಚ್ಚಿ ಬಾನ್ ಮನನ ನಾರ್ ಬಾನ್ ತಾಕಸನ आणि ಊರ आचार विचार बान मनाना ಊರ मनवाल तरीका बताल बान ಮತ್ತೆ नार भागे मानता बान मनवे नार भागे मायो ಅದನ್ನ ಎರಡು सबूत ಬೇಹನ್ ಬೆಂಚ್ಕೊಂಡು ಪಾದಾರ್ಕೊಂಡು ಬಂದಾಗ ಸರ್ ಜೈ ಗುರು ಇದು ಬೈಪೇರ್ಸಕೋಯ ಇದು ಯೂತ್ ಕಾಂಡಿದ್ ಪಾಜಲೆ ಯೂತ್ ಕಾಂಡಿದ್ಕು ಮಲ ಬುಚ್ಚಲಿ ಕೊಡ್ಕು ಇದು ಪಾಜಲೆ ಕೇಂಜನ್ लासी नाटू नेहरू सन लासी बेहकुन वेडिल समदीर मार्क पाजले पदवुलकु नाटून रोपो सीयू मंता पंच पांच म्हणजे पंच सीयू अंटी बगते गडेल पल्ली तेने पूछ किसे मते अपने मोदल साल नीरे उंदी मुट्टी कटमुंडा निजे पूछ कीते मुट्टी पूजा इनवले अर्थम नेड़ कशी तकी मती मुट्टी उंदी इच्चोंगूडन उंदी मुट्टी समदी गूडन उंदी मुट्टी ಇದು ಉಂದಿ ಮುಟ್ಟಿ ಪೂಜತ ಇದು ಉಂದಿ ಮುಟ್ಟಿ ತಾಪಾಜೆ ಇದು ಉಂದಿ ಮುಟ್ಟಿ ಬೋರ್ ಮಂತಿರೋ ಇಚೋಂಗೂಡನ್ ಕೀಸಿ ಸಮದಿ ಗೂಡನ ಉಂದಿ ಮುಟ್ಟಿ ಇದು ಗೂಡತಲ್ ಅದು ಗೂಡತೆಗೆ ಬೋರ್ಗಿ ಪಾಟ್ಲಲ್ ಮನ ನೋಡ್ತೆ ಓರ್ ಪಾಟ್ಲಲ್ ಅದನ್ನು ನಾಟುಡ್ರಪ್ಪ ಉಂದಿ ಮುಟ್ಟಿತೆ ನೆರಸ ಪಾಟ್ಲನ ಬತಾ ಬಚ್ಚೋ ವೇನ್ को इंजरिते बच्चों में वेन को मन ओन कुंदी वेन मनंता उंदी पाडिगी मनंता बति उंदी वेन दर हो रायो आणि बाकी ता बच्चों वेन को नाटे मंत्र वो समझे कदुरा और पाटले और तेरे चीज मात्रम हमेशा सत्य और पाटले बाई और पाटला और पेन क्या है चुड़ुक मांगी राई अद नाटुन जेली की वली अद नाटुन पाली की वली अद नाटुन मुने वोल रीते चुड़ुक मांगी रांदिरी अद नाटे मल्ला पेन को मंता अचों पेन को नूर ने रुस्वली अचों पेन को नेम ने की ऊर वे वली किचुड़ी दू ते ऊर ईतूर पहजले इंजरिते ना नार नाटना परोल मंदना इद जगनग ना नाटना परोल बड़े मायना इंजरिते ಇದು ನಾಟ್ನೂರು ಕಾಂಡಿರಾತ್ರು ಪುಣ್ಯವಂತಲಿರ್ ಜ್ಞಾನವಂತಲಿರ್ ಚದುವಂತಲಿರ್ ಚದುವುತುರ್ ಡಗುಕ್ ಮಾಯಿನಲಿರ್ ಚೊಕೊಟ್ ಡಗ್ಡಗುಕ್ ಹೋದನ मनोली चौकटना बिजनेस की ओली चौकटना धंधा की ओली इनवल सद्बुद्धि सद्विचार म्हणजे चौकटना विचार मतो अचुड ओर पेन मायना ओर पाटला ओर कारिशी मंदनोर ओर साडा करिवेक संदनोर बती इच्चर बुद्धि की पाठ आवेसुडिन के समधी मंताना सवा शिव कालीन नाटून संबंधम ना आतल विद्या आतल गुण आतल सत्यता विचार ओर करे चुड चलते सत्य इंजर ठीक पोरली के अगर सत्य ते वागे माल अगर बोर समझिरे नालू ते सगन और कांडीर मंदनी रत्नाटे उंदी सगत और पाटला मनंतो नालू सगन नालवीर पाटलालीर मनु मनंतो बदे नाटे उंदी सारवेन सगत और मते बदे नाटे ಏಳುವೆನ್ सगत और बदे नाटे सीवेन सगत और बदे नाटे नालवेन सगत और की मनंतो अद्रोप बदे की पाड़ी मंदवचु बती नालू ते सगन कोरू बाकी का सगन सीधे नालू ते सगन कोर अधिकारी अंतो अचुर गावगड तो पहिला पेन माइना बोल ಬೋರಿಗಿರುವಾತೆ ಓನೆ ಪೈಲ ಪೂಸ್ಕಿಂತೆ ನೀ ನಾಟ್ನೋ ಕಾಂಡಿ ಕಲ್ತೋರು ಇಂಜರಿತೆ ಇದನ್ನ ಚೊಕೊಟ್ ವಿಚಾರದಾಗಿರ చూడండి మీ నాట్నో కాండి కల్తోరితే కిందరే పాటలంతో సాయి బా ఈ అచోం వెల ఇన్మట అచోం పంచాయత్ की मटिगे माव गलती या थोड़ा माव इंतर और पाटल तुलतो और पाटलन मार लेकता ये तंतटी केस मार्क पर ओन बट कोरन बिगड़े मानता ओन केंतिरी अंत मति और पेन ओडते इंगे माहेंद गलती आत बा मावर गलती की तो कल्लेन बा जासिन तो थोड़वे पाटलल की कल्ले या अंतर असके చూడ अरे मी नाटना पेटत बदंती बोल बोलते पीछोड़ी तो और मा जाती तो राय उड़ते के इंगे मावो गलती आता बा इंगे पीछोड़ी दैट कान बिटा टणन बताते के इंगे मावो गलती आता बा तो वे बाबू वडकोर काकल वडकोर केपी वडकोर చూడ सादोगिर वडकोर बदी पाटलल इंतो जोड कईकी जोडी की ದಂಡೋಸ್ मुझे रखी इनका इंगे मावो गलती आते मला नाटेवाज मीर को रांगनु चले तो ऊर मुनन गिर पक्का रांगनु बती जोड गलती आता बा तो
चोर पेन आयो रे इचुड़ी ते मानाट नो दी कोय वे अंतनो माग कटोड़ा लोरे पाटला लोरे मान को कटली जाए मत बेड़ी वो ना कोई नो ते और बतल केंद्र रितेगे पाटರದ ಕೊರತೊಂದು ರಂಡೆ ಪಾಟರಕ್ ಮಂತ ಮಕ್ಕೆ ಹಿಕ್ಕೆ ಉಂದಿ ಮಂತ ಆಗ ತಿರಿ ಚೇಸೊಂದು ಇಯಲ್ ಪೋಡ್ ಸೂಡುದುರು ಸೂಡ ಪೂರ ಸಿರ್ಮುಡ್ ಸೂಡುದುರ್ಕಿ ಮಲ್ಲ ರೋನ್ ವಾತುರಿತೆ ಸಕ್ ಸೊಂಜಿಕೊಂಡು ನರ್ಕರುದ್ದು ನೇಡ್ ಬಾಂದ್ರೆ ವಾವಟೆ ಬೋರ್ ಬೋರ್ ಮತ್ತಿತ್ತೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಪೇಪಿತೆ ಮಾಮೂಲಿ ರಾಂಗೋಳದಿಲೆ ಗಾಡ್ದಿ ನಿಮಗ ದಿಸ್ಮಕ್ಕೆ ನನ್ ಬತ ಸೂಡ್ಮಕ್ಕೆ ಬೇಕು ಬತಾ ತಿನ್ಕಿಡ್ರ ಮಿರಟು ಚೇನಿ ಬತಾ ತಿನ್ಕಿಡ್ರ ಕಾಮ್ ಕಿವಿಕ ನಹಗನ್ ಲಪಂಗಿ ವಡ್ಕಂತಿಟಿ ಏನ್ ಮಾಡು ನಹಗನ್ ನಿಮೆಟ್ ಲಪಂಗಿ ವಡ್ಕಂತಿಟಿ ಬತಾ ತಿನ್ಕಿಡ್ ನಾಡಿ मत्तों पेपी इंतिराई इंजरीन मत कच्चोंगे रांग से थोड़ी पूरा मजे और बच्चोटा गुर दिल तो मो करते नरकगिर बेकते तिरिसेर थोड़िंदूर और कैसे तो नरकगिर महगा ऊडंदीरू वेलेंज न वेड़की मते इजुड़ी चीर ते नाटून रोपो हरुंदी आपति वातिके हरुंदी कायदा बदगिर वातिके हरुंदी परेशान द बता यार्तिके पाटलाल कापाडचु अंतरदे नादि गाव गळतग चूड़ा नाटना बहुते पेन वेन देव धर्म मत अवे कुल पजय वेर गिर पेने ಅದು ಪಾಟ್ಲೆ ಬಾಯಿಗಿರಿ ಬೇಕು ಪಜೈ ಪೇನೆ ಗೊತ್ತಿವಾತ ಪೇನ್ ದುಲ್ ನೋಡಿದ್ರು ಪೇನ್ ಮಾಯಿನಲ್ಲಿ ಬತಿ ಮಾಯಿನಲ್ಲಿ ಇರು ಪೇನ್ ಕಾಂತಿ ಪೇನ್ ಗಡತು ರಾಯು ಪೇನ್ ಗಡತ ದೇವರಿ ಮನಂತ ನಾರ್ ಗಡತ ವೇರ್ ಮನಂತ ರಾಜಧಾನಿ ತಗ ರಾಜಲ್ ಡಗುರ್ ಮನಂತ ಇದು ಕೇನ್ ಚದೇನ್ ಲಾಜಿ ಬಹುತೆ ಕೋಯಾಮ್ ಅಂತಗೋ ನೆಟ್ಕೆ ಅವನಲ್ಲಿ ಸತ್ಯಂ ಅಂತಗೋ ते ಓರ್ ಅದು ನಾಟುನ್ ಬಾನ್ ಕೂಡನ ಉಂದಿ ವೇಂದೋರ್ ವರೋರ್ಗಿರ್ ಮನ್ನಿರ್ ಉಂದಿ ವೇಂದೋರು वरोर्गिर मनीर ओन चकोट चूड़ना ओन सुधरन किया ना बहाने गिराई गरीब की पाटलिर मंदनीर बातोर की पाटल मंदनूर तेरे को सुधरन था चकोट न विचार दा गोल किया ना ओन चकोट न ज्ञानम वासी मंदना अनि बेहन को ना देनु मुन्ने वोय वर्ता ಈ सब ना पिया ना इचुडे चिद्दू पाटलನ काम मानता ಅದು ನಾಟ್ನ ಪಾಟ್ಲೆ ಬಾಯಿನ काम मानते चिद्दू पाटलನ कर्तव्य मा नेडिगे मानाटे पब्लिक वाली मते ಈ ರೀತಿ ಬಚ್ವೀರ್ को टाइम ने जेवुनी ಅವನ बचवीर को टाइम ने बीड़ी काढ़ी एवना बचवीर को टाइम ने बेहकुनो येर पानी एवना बचवीर को चकोटना सेवाय नेवल बत्ते कर्तव्यम कीवल मंतरो अचु ओन कामना अदु कर्तव्यम ओन पाटलना मानाटु चकोट कांडिरुवाय मानाटी चाडी कुत्री मनव मानाटी सोदे धंधा मनव मानाटी कले धंधा मनव मानाटी लंजे धंधा मनव चकोटनूर मंदना मानाटना पेटी अदनाटे ओसी दोस्तेगे अदु रोज पेन आयन लक्ष्मी आयन ಅದು ನಾಟ್ನ ಕೋರಿಯಡ್ ಮಾನಾಟೆ ತೊತೆ ಬಸ್ಕೆಟ್ ಕೆ ಕಾಡೆ ಸರ್ವಿಸುವ ಆತುರ್ ಚೊಕೊಟ್ನೂರ್ ಗಾವ್ ಗಡ ತಕ ಅದನಾಟ್ನ ಮಾವ ಕೋರಿಯಡ್ ಅಂತಕ್ಕೆ ಮಾಗ ಚೊಕೊಟವಾಗೆ ಮಾಯನ ಮಾನಾಟುನು ಮಾನಾಟ್ನ ಚೊಕೊಟ್ನ ಕೋಯಂಗ ಅದನಾಟಿ ಸಂಜಿವೆ ಹನ ಅದನಾಟ್ನ ಪೇಡಿ ಮತಿ ಈಟಲ್ ನಾಟುನ್ ತಯಾರ್ किया अचु और माइनल ಅದನಾಟ್ನ ಪಾಟ್ಲ ಓ ಪೇನ್ ನಾ ದೃಷ್ಟಿತೆ ಪೇನೆ और ಪಾಟ್ಲಲ್ ಬಾತೋರೆ ಮನಿರ್ ಬತಿ ನಾ ದೃಷ್ಟಿತೆ ನಾಗಿರ್ और ಪೇನೆ ಮೀನಾಟೆ ಮಂದನ ಉತ್ತರ ಪೇನೆ और पेन द पात्र चीज बोलो माइनली कुल सुधरी की अल्लाह तो पेन इचुड वेर पहिला पेन नाटुनो पंच लोकु सीवी लोकु गटर वेर पहिला पेन రెండవ पेन नाटनोर देवरी समधी गाव गडतुल ओरगिर बदिगिर काम आई धंधा आई बद्याई सोबत कियना बोने आड़ी कीवा सोबत कियना सोबते नीबी कियना प्रेमते दयते समधिते कियना पेंदुन चकोटना वर्जुला कियना चकोटना प्रार्थना कियना चकोटना विंती कियना नाटुन करबाय नगर बकेट गिरिनो इच्चुड वेरू गिरे రెండవ पेन नाटुन रोको చూడండి इंगे మూడవ पेन बोलते मंतिर सोनी పోతాడు బాయి इनके सोनी పోతాడు బాయి कमी आता हॉस्पिटल दांते सोनी పోతాడు బాయి गिरे उंदी तरीकत पेन अर्धो रात ने गीते ಹೆಚ್ಚು ಹೋತೆ दांत ಬಾತಲೆ ಮನೆ ವಿಟಾಳದು ನೊರಂತೈ ಬಾತಲೆ ಮನೆ ಅದು ಕಾಮೂನ್ ಕೀಂತ ಇಚುಡು ಇದ್ದು इंगे मूडव पेन बोर आंदिरीते के चूड़ मूडव नालगव पेन बोर आंदिरीते नाटे तिरुसल बोरते मंतरो ओन भूमकाल जलते कारबारी इहिंगिरिंते चूड़ गट्टियल इंते जलतीनो ओन इंते कारबारी म्हणजे सिया येत अंदूर वाते रिके सोते इंदूर वाते रतु सोते ओन बोनते कबूक चियना वेन बोनते चकोटने केयना इचु वेर इंतर वेरू नालगव वाले बोरते अंदूर इचु वेर वेरगी डबूर मायनल पेतुन नोडी वेन मायनल वेरगीर सत्यते काम किया नार बाहर सुधरे माय इजुडे ही नितते आणि आखरी तोर बोरते मंतरो पंचुन रोपडो वरो हवालदार तेले पब्लिक केवल ओन केवल वेन केवल इजु वेरगिरे मेन मुख्य मायनल नाटुन रोप वेरगिर चुटुसी मायनल आयो वेरगिर मुख्य मायनल कचुड अदे नाची वीर पंच परमेश्वर बोरते मंतरो वीर पजय बोरते राय मंतरो वीरंगी सत्यतां कोयनुन केजना आणि सत्यतां कोयनुन मुने बोयना आणि सत्यतेरना इजु चितू गावगड व्यवस्थातून लोक
नेरूस वालीको गावगड व्यवस्था तुम रोको इरुवालीको गावगड तुम मुने वाली कोयंगानु इगेटल भगड़ा तेके मला बताइए कैसे गावगड बतला ಅಂತ ಅದು ಹಾಗುರುವಾಡಯ ಅಂತ ಸೈತಾಂದುಲ್ ಮೋಡೆ ಅಂತ ಭೂತುಲ್ ಮೋಡೆ ಅಂತ ಬೋರಡಿತ ಜಾಗ ಅಂತ ಸಾನಲಿರ ಬೀಚ್ಕುನ್ ಮೋಡೆ ಅಂತ ಅದೇನ ನಾಚಿನ್ ಹಾನಾಯ ಸಿವ ಕಿಚೋರ್ ಸೋಬತಮಂತ ಹರುದಿ ಪಾಠ ವೇಸುಡಿತಾಮಂತ ಬತಂಕಿಯನ ಬಾಂಕಿಯನ ಬತ್ತರಿಕತೆ ವಾಗಿ ಮಾಯನ ಈ ಸಂದಿರಾಮ್ ಅಂತ ಪಾಠ ವೇಸುಡುಗ ಇಜು ಚಿವು ಚುಡುಕ್ಸಿ ಕೋಯನಾಯೋ डगू कानून चोपट पूछ की तिब्बती इदु तरीका ताकू सर चिदे राज्यांगम वात पजे मल्ला मारिता थोड़ा सा बस के मारिता थोड़ा पाटलन गटल नाटना रहित नाग राजन गदायनकी तिनके और पाटलन पदवी तगन करुण सरपंच कना पदवी एमपीटीसी पदवी बात इचु वीर बतल कियना तोले बे राजना सते मूर्ख बतलते पहाजिले मंत यत कोय राजन न्याय नीति धर्म त कोय वेलु नेड बतल मंत कोय तग नेड जाति तुम सुधरी कियना मुने वोलते एमपीटीसी सरपंच को एमएलए ఎంపీ వీర కామ్ నేడు రే మాకు నేను రాజ్యాంగం వాతకి 1952 రాజ్యాంగం వాత 47కు స్వాతంత్రం వాత వాత ಪದವಿಗೆ ನಾ ಬಹುತೇಕ ಚೇಂಜ್ ಆತನೋ ಇವು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಿಗೆ ನಾ ಮುನ್ನೆ ತುರ್ತಿಯಾನ ಇವು వాత ಪದವಿಗೆ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಮುಂಪದೆ ಇನ್ಕಿನ್ಕೆ ಜಾತಿ ನಾಯಕರು ವಾತಲೆ ಜಾತಿ ತಕ್ಕ ಈ ನಾಯಕರು ಕಾತೆ ಊರ ಊರ ಪೊರಲ್ ಕಿರ್ತಿ ವೀರ್ ಜಾತಿ ನಾಯಕರು ಕಿರ ಜಾತಿತ ಸೇವಕಿಯನ್ನ ಬಹುತೆ ಮಂತವೋ चिवगिर गोष्टी नूरू सत्यते चौकोटने की ऊरा ऊरा कर्तव्य कहन मनता चदु अदे लाजिने नेटगिर ग्राम तीर्मानम बतल जरगंतयो नोड ग्राम तीर्मानम मा ग्राम तीर्मानम आ तीर्मानम प्रकार गवर्नमेंट नागी पास ಅಂತ ತದ ತೀರ್ಮಾನಂ ನ ಕೈಲ ಸಂತಕಂ ಬೋನ ಮನತುತೆ ಪಾಟ್ಲನ ಸಂತಕಂ ಮನಂತ ಇಕುಳಿದು ಚಿದು ಮಾವ ನಾಟೆ ಮಾವ ರಾಜಿನ್ ವಲ್ ಬತ್ತೆ ಅಸ್ಕೆ ಟೆನ್ಸಿ ಮತ್ತೆ ರಚು ಸದೇನಾ ತೀರ್ಮಾನమే ಧ್ಯಾನ ನೇಟ್ಗಿರಿ ಸಪರೇಟ್ ಮಂತ ಪಾಟ್ಲ ಮದಿ ಪಾಟ್ಲನ ಪದವಿನ್ವಲ್ ಓಡ್ಕೆ ಮಾಸಿ ತಾಕ್ತೆ ಚೊಕೊಟ್ನ ಮನಂತ ಪಾಟ್ಲಲಿ ಸಮದಿ ಪೇನ್ ಕೆ ನಾನು ಇಕೋವಲ ವೆಕ್ಕ ಮಹಾರಾಜ್ ನಾಜಿ ನಾ ನಾಟೆ ನಾ ಪಾಟ್ಲಲ್ಗಿ ನಾ ಪೇನ್ ಕೇಸ್ ಕೆ मीगे मंतर ओरगिर पेने ओर पाटला डुप्लिकेट अनि वेर ओरिजिनल वेर डुप्लिकेट अनि ओर ओरिजिनल इनवल आयो तान नेम ने के प्रकार समदी पाटला चोकोट मुळे बची नार नाटुनु चोकोटने वागी किसी होयना चोकोटने वेहना कांडीर पेकिंग अनि कांडीर पेकिंग की चेंज अन इष्टम वात ताकवा नड साड करितेगी नान बच्चोर मत केस पेकी ननु समदी कांडीर पेकिंग मोमट बच्चोर वेले बतल कीतेगी नन केंचे थोड़ी तो नाटे वेडिल्तनाಗ नेटगिर केंचे मनंತ नेटगिर केंज ಅಂತ ನಾನು वेडिल्ಕು ಹೈಟ್ ವಿಟ್ ಬಸ್ಕೆ ನೀನು नाकून वो रागनूर तेरीनो नाव हिज्जत थोड़ी अंत कदी नीनो ना कि वो विनंतीते नम्रतते शांतिते दयते प्रेमते वाडकंत ना नेटगिरी चलेन वाला वो कटा मीटर आंग वाला ईता गाता चिले बोरवगी वेडिल काय मी ऊर बावली ना ऊरगी बावली मीवा बेयक मावांगिर बेयके मी नाटनूर पाटलली मा नाटनूर पाटलली चलेन वाला आणि भूर पाटलली गटल बदेगी नाटनूर पाटलले और अदनाटिकी पाटलले इदनाटिकी पाटलले बदगी नाटे पाटलले पाटल पदवी पहले जगनग वातई पाटल पदवी भारी वातते के चुडुक चुडुक गुड़ा मत मानव संतति जास्त पजे माइनली जास्त पड़े मत पर चुडुक चुडुक झगड़ा पूरा ना एरिया पंडी निम बहन तीन ये झगड़ा इन झगड़ा कहानायो निम्बोन बारी पाती इन वाली को आने के आनायो माग मुख्य मायन निर्णय पहला बार इतने बोन पहिला बार इतने वे डगूर माइनल मुकुड़दम मुने तोर माइनल मोदल मूड गरन तोर माइनल जे पाटला इतने ते वो राय वेद और बदे सके तोर मनी बती राय वेद रे झगड़ा की वकिले मा विचोर गुंपुता झगड़ा की रासी गुड़ सके मंदो ते कहान वो दुरी तो करे नेट पेन मंता दी नेकिते नेमने मंदना नाटू रो पान करब बनवा आन बेकिते कके मनवा रे इदे विश्वास ने किया ना इन वेचे छोड़ी वो नाचोरे काम देवरी न काम देवरी कींदु ನಾನು ಬೇಕುಂಡು ವರನ ಕಾಮ ವರೋರ್ ಕೇಂದ್ರ ಇದು ಪಂಚಮುಟ್ಟಿ ಪರಮೇಶ್ವರದ ಅದೆಲ್ಲಾಚಿ ಪರಮೇಶ್ವರ ಇರ್ತಾರೆ ಪಂಚಮುಟ್ಟಿ ಪರಮೇಶ್ವರ ಕಮ್ಮಿತುರಾಯರು ಸುಡವರು ಬರೋದು ಬಾನಿರ್ತೆ ವೀರ್ ಸಿ ವೀರ್ ಹೋಗ್ರೆ ಪಂಚಮುಟ್ಟಿ ಪರಮೇಶ್ವರ ವೀರ್ ಉಂದಿ ಮುಟ್ಟಿತೆ ಮನ ದೇವರಿ ಉಂದಿ ಬಾಜು ಮಾಡ್ತೆ ಪಾಟ್ಲ ಉಂದಿ ಬಾಜು ಮಾಡ್ತೆ ಜಗಳನ ನೇಟ ಸಮಾಜನ ಉಂದಿ ಬಂತ ಕಥಾ ಪೂನೈ ಕ್ರಿಯೇಟ್ ಆತ ಎಲೆಕ್ಷನ್ ವಾತೆ ಸುವಿಟಿ ಕುಸ ಕುಸ ಓನ್ ಓವರ್ ವಾಡ್ಕಂತೆ ಬೇಕೆ ಓಟ್ ವಾಟ ಅಂತಿತೆ ಇತೆ ಮಾಮೂನೆ ಸುರ್ ಬತಲ್ ಇಂತೆ ಜರೆ छोड़े तो ओन तावा बोन वाटा नहीं हुआ बच्चे हान किसी झगड़ा ना करा तेरे मान और मावा के जो ये कदी के तरह पॉलिटिकल बहिट बाहरी इजुची इन किसी ओरते गावगडत नेरुतंदरो ಅದು गावगडत पेन ಅದು गावगडत पूर पेन उन सीविते पेन के ऊरा पदविंग पेन इच्चों गावगडनु कीसी बोर्ते सरपंच मंतुरु ओरगिर पेने इच्चों मंडली को पीसी बोर्ते मंतुरु एमएलए गिर पेने वो ताकुस्ता पजे ताकुसवे कायो मरी करप कीते बहनु करगायो की
चदेन लाचिने इन सप्तेते गावगड व्यवस्था बद्दल म्हणता ಅಂತ ಹಾಕುತ್ತಾನ गावगड त्रोप साडंग करूताना गावगड त्रोप चोकोटना वागणूक करूताना गावगड त्रोप काम धंदा कमाई कीवर करूताना गावगड त्रोप चाडी कुचडी मनवा गावगड त्रोप शोधना विचार मनवा गावगड त्रोप दुश्मन नदा मनवा ಈ ಕೀತೆ ಊ ತಮ್ದಿರದ್ ನಾರೆ ಏನ್ ನಾರ ಅಂತ ಚಿದು ಅದೇ ನಾಚಿನ ಹಾಕನಂಜಿಕುನು ನಾವುದೇ ಆಶಾ ಬಂತ ಅದೇ ನಾಚಿನೆ ಚೊಕೊಟ್ನ ಪ್ರಶ್ನ ಪೂಸ್ಕಿದಿರ್ ಸರ್ಪಂಚ ಪ್ರಶ್ನ ತಗಿಹಿನ್ ಬಂದನ ಮಾವರು ಇವು ಕಥಾ ಲಂಬಂ ಅಂತ ಬೈವೇಲೆ ಲಂಬಂ వేలాಗ ఉండేగిరే పాట వేసుడిత అంటే కిమతి షార్ట్ గా కమ్మి టైం లోపవేయాలి పాటలಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಕಮ್ಮಿ ತುರಾಯರು ಒಟ್ಟಿರಡು ಅದು ಪದವಿಗೆ ಕಮ್ಮಿ ತಾಯೋ ಏನು ಪದವಿ ಯಾವುದು ಅದೇ ನಾಚಿನ ಕಹಿಯೋ ಪಾಟಲಲ್ಲಿ ಕುಂಜ ಮತೀಸಿ ಉನಿ ರಾಜ್ಯಂ ತಯಾರು ತೀತೆ ಅದು ರಾಜ್ಯಂನಾಗ ಪ್ರಧಾನಿ ಇರ್ತಾರೆ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಇರ್ತಾರೆ ಓರ್ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಡಗೂರ್ ಬೇಂಕುನು ಓರ್ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಯುದ್ಧಂలో ಓನ್ ಡಗೂರ್ ರಾಜಲ್ಲಿ ಇರ್ತಾರೆ ಇದು ತೋಲಿತ ರಾಜ ವ್ಯವಸ್ಥಾ ನಾರ್ಗಡ ವ್ಯವಸ್ಥಾ ಪಾಟ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಾ ದೇವರಿ ವ್ಯವಸ್ಥಾ ಈ ವ್ಯವಸ್ಥಾ ಮಾತము ಅದೇ ನಾಚಿನ ಈ ವ್ಯವಸ್ಥೆಗೆ ತಾಕುಸನ ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ಇರ್ದಿರ್ ಕೇಂದ್ರని ಹಟಪೀಸಿ ತಪ್ಪುತುನ್ ಮಾತ್ರ ಬಚ್ಚೋರ್ ಡಗೂರ್ ಮಟ್ಟಿಗೆ ನಾವು ಗಲ್ತಿ ಯಾತ್ರೆಗೆ ಹೋಗೋದು ಗಲ್ತಿತುನ್ ಒಪ್ಪನ ಬಾರಿ ಜನತೆ ಗಲ್ತಿತುನ್ ಒಪ್ಪಕ್ಕೆ ಅದು ಮುನ್ನೆ ಕೇಸ್ ಪಡೆ ಮಾಂತని ನಾಶನಂನೇ हो माकू नाचడం की ಇದನ್ ಕೊರೋ ನಮ್ಮಕ ಮಿರನ ವಿಶ್ವಾಸ ಮಿರನ ಕಮ್ಮಿಂಗ್ರೆ ಅದೇ ನಾಚಿ ತುಡುಕ್ ಡಾವು ಕುಂದ್ರೆ ಗಂಡೋಸ್ ಮುಜರ ಕೀಸಿ ಹೀಗೆ ಆಪುಷೆ